ॐ परब्रह्मात्मिकायै नमः ॐ पराम्बिकायै नमः ॐ परात्पराय नमः ॐ पञ्चकृत्यपरायण्यै नमः ॐ परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ पञ्चविद्यात्मिकाय नमः ॐ प्रकीर्तिताय नमः ॐ पञ्चरत्नाय नमः ॐ पूर्णायै नमः ॐ श्यामायै नमः ॐ पूजितायै नमः ॐ भगमालिन्यै नमः ॐ शक्त्यै नमः ॐ बालाम्बाय नमः ॐ सङ्गीतलोलाय नमः ॐ सात्र्यय नमः ॐ चिद्रूपाय नमः ॐ चन्द्रहासकराय नमः ॐ चित्कलाय नमः ॐ चन्द्रमण्डलवासिन्यै नमः शिवप्रियाय नमः ॐ शब्दब्रह्ममयै नमः ॐ कल्याण्यै नमः ॐ परायै नमः ॐ कविप्रियायै नमः ॐ षक्रमध्यनिलयाय नमः ॐ निष्कलायै नमः ॐ मात्यै नमः ॐ चण्डिकायै नमः ओ चंद्रमुख्य नम ओम मि नम ओम चंद्रहासि नम ओम निर्मात्र्य नम ओं चंद्रकोटिप्रभाय नम ओम संसाराणवताय नम ओम महादेव प्रियाय नम ॐ सामगानप्रियायै नमः ॐ माहेश्वर्यै नमः ॐ सर्ववेदरूपायै नमः ॐ गिरिनन्दिन्यै नमः ॐ सर्वसाम्राज्यरूपिण्यै नमः ॐ दक्षायै नमः ॐ त्रिमूर्तिरूपायै नमः ॐ दक्षजायै नमः ॐ सर्वलोकपशङ्कर्यै नमः ॐ शिवभक्तिपरायणायै नमः ॐ सर्वस्वतन्त्रायै नमः ॐ तत्त्वरूपायै नमः ॐ सर्वमङ्गलकारिण्यै नमः ॐ तत्त्वप्रियायै नमः ॐ सकललोककर्त्र्यय नमः ॐ तत्त्वज्ञानात्मिकायै नमः ॐ सकलोकपालिन्यै नमः ॐ तृप्तिकारिण्यै नमः ॐ सकललोकसाक्षिण्यै नमः ॐ भक्तानुरागिण्यै नमः ॐ सकललोकातीतायै नमः ॐ विजयाराध्यायै नमः ॐ सकललोकजनन्यै नमः ॐ दीनबान्धव्यै नमः ओम सकल लोक मोहिनीय नमः नहीं ओम भार्गव्यय नमः नहीं ओम सकल भय निवारिण्य नमः ओम वरदायय नमः ओम सकल लोक शरण्याय नमः ओम दयासिंधवे नमः ओम सकल लोक पूजिताय नमः ओम धनप्रदायय नमः ओम सकल लोक पापहारिण्य नमः नहीं ॐ अपराजितायै नमः ॐ सर्वाधारशक्त्यै नमः ॐ जयन्त्र्यय नमः ॐ सर्वाधारचक्रय नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ सर्वकालनियन्त्र्यय नमः ॐ महामेधायै नमः ॐ सर्वजनमनोरञ्जन्यै नमः ॐ महामेधायै नमः ॐ सत्यधर्मप्रकाशिन्यै नमः ॐ महाबलायै नमः ॐ मन्दारवनवासिन्यै नमः ॐ पूर्णचन्द्रनिभाननायै नमः ॐ नवावरणसम्पूज्याय नमः ॐ नवाक्षरमनुस्तुतायै नमः ॐ विष्णुसोदर्यै नमः ॐ सर्वमङ्गलरूपाध्यायै नमः ओम सच्चिदानंद विग्रहाय नम ओं षट्चक्रदेवताकृति नम ओं हरिद्राकुंकुम्रिया नम ओं साकाराई नम ओं निराकाराई नम ओं प्रपन्नाति नमः ओम अष्ट सिद्धिप्रदा नमः ओम महाग्न नमः ॐ वनदुर्गायै नमः ॐ साक्षान्मङ्गलदेवताय नमः ॐ सर्वमङ्गलसम्पन्नाय नमः ॐ सिद्धिरूपिण्यै नमः ॐ सिद्धितायै नमः ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ सिद्धिसौख्यप्रदायिन्यै नमः ॐ सगुणाय नमः ॐ सगुणाराध्यायै नमः ॐ सिद्धिधायिन्यै नमः ॐ सिद्धेश्यै नमः ॐ सिद्धायै नमः ॐ सिद्धिधात्र्यै नमः